राधे राधे। आई आज रवसत के अम्मी हम दोनों अम्मी धनंजय बाल मुकुंद शर्मा संस्कृत उच्च विद्यालय डुमरिया खुर्द प्रवक्ता के दोनों मास्टर नहीं जा। देखिए अब खाली समय बैठल बनी सो लड़का तो का करी सो पहले कुछ माई के कुछ गुणगान कर जाओ, माई का लगे गुहार लगावल जाओ। काहे कि बड़ा अच्छा एगो सूचना मिलल हमनी के राते का बताई मने हम जब सुननी कि हमनी के बिहार संस्कृत शिक्षा बोर्ड के अध्यक्ष, अरे मत पूछो उनके बारे में, शब्द देने के मिलत का कही डॉक्टर मृत्युंजय झा ऐसा बात कह दिले कि यहाँ बस गईले। का कहले कि संस्कृत से संस्कृति, संस्कृत से संस्कृति बा, आ संस्कृति से संस्कार आई, आ संस्कार आई तबे पूरा ब्रह्मांड में पता चली कि सनातन का हो। आई लोगन हम तो दुनिया बोधे बालक बानी सन, नौसिखिया बानी सन, पहले बार कुछ गावता नहीं सन तो कहे का बा ये कहानी बड़ा फेमस कहानी है। हमारा छपरा जिला के बगल में एगो जिला बा गोपालगंज जिला, आपके बड़ा कांड भरल है माई के मंदिर में से चोरा ले सन मुदैया का मैंने बताई हम वो बने के आंखों ना फुटल का दुनी हे माई तू ही अथी करी हो। तो ही माई के गुणगान गावे के बा के न भक्त के न कहता ला हो, भक्त के न कहता तो माई के भक्त बड़ा फेमस बारे दास रहसु भगत, रहसु भगत बड़ी फेमस बारे जिनका कारण से माई कौरी कमख्या से चल के गोपालगंज जिला के थावे में जाके अली कृपा कैली। या पूरा लोग कहता बोलिए प्रेम से जय माई थावे वाली। आइए क्या कहेगा वक्त रसभगत मां से कि माई कि ए माई हो कि ए माई लाल चुनर मन निखरल चेहरा के ना तो ए माई लाल चुनर मन निखरल चेहरा उजवा होला सुख ये टोन बा भैया, ठीक बा? चलो जाओ एक बार जगह जो लगा दियो, एक बार बोले प्रेम से थावी वाली माई की थावी वाली माई की रासु भगत की जय हो जय हो जय हो माई। आइए कि ए माई लाल चुनर मन निखरल चेहरा उजवा होला और के ना भइल तो माई दे के ने कृपा कहली। जब भक्त बोलैला रासु भगत के मजबूरी हो गए का कह जाला कि मरता क्या ना करता, तो रासु भगत के जिद्दी राजा मनन सिंह देखी लोगन भोजपुरी कार हो बताओ तनी एगो बड़का गायक भैया के प्रणाम करतनी हम बस एक बिहारी नहीं जा तो एगो खाली हम उदाहरण देतनी कि ओकरा के हेऊ न गावल जा सकत रहे त के न तो भाव लगल भैया कि दीदिया के देवरा सुने लोगन दीदिया के देवरा भी रवल बनजरी अला ला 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 चिखल चाहे जबरी। देखी भोजपुरी हम एगो भोजपुरी के मास्टर देखिए के ना भोजपुरी का एक के हेऊ न कहल जा सकता के ना कहल जा सकता तो सुनी के ना कहल जा सकता तो जिद्दी राजा मनन भी रवल बनजरी
जिद्दी राजा मननवा भीरवले बनजरी एहो रहसु के सकती जानल चाहे जबरी रहसु के सकती जानल चाहे जबरी जिद्दी राजा मननवा भीरवले बनजरी एहो जिद्दी राजा मननवा भीरवले बनजरी रहसु के सकती देखल चाहे जबरी में गावल जा सकत रहे भोजपुरी कितना अच्छा लगता तो ही माई के रहसुवत के न बोले बारे देखी भक्ता अपना भाव में के ना भोजपुरी देखी रहुआ हमनी के माई बहन के न गावेले कि ए माई लाल चुनर मन निखरल चेहरा पूजवा होला सुख माई कली के बेटा को बुलावत रहे तो नैबे करें जलवा देखेबे करें लेकिन हम आए तो तोरा तो कष्ट होई लेकिन जे जिद कैले बारे उनकर कुली खाक हो जाए देख के ना कुली खाक हो गल तो केना माई कहली केना चलली कौड़ी कमख्या से माई चलली तो केना चलली माई तो कौड़ी कमख्या से चललू एहो कौड़ी कमख्या से चललू तो कलकत्ता में अइलू कहाँ चली तो कौड़ी कमख्या से चललू तो कलकत्ता में अइलू कलकत्ता में आके काली माता कहलू कहे माई लाल चुनर मन निखरल चेहरा उजवा होला सुख आगे के न चली माई तो कलकत्ता से चलल मैया देखो के न चली माई तो माई डोली चढ़ी चलली सेवा के घरवा बड़का भैया के आवाज में के ना तो माई डोली चढ़ी चलली सेवा के घरवा तो ही डोलिया के हो तो ओही डोलिया के बाघवा कहार दुनिया में सोर भइल बा तमाई डोली चढ़ी चलली सेवा के घरवा माई डोली चढ़ी चलली सेवा के घरवा तो ओही डोलिया के बाघवा कहार दुनिया में सोर भइल बा तमाई डोली चढ़ी चलली सेवा के घरवा तो देखी माई के न अली तो कलकत्ता लेके आ गई काली माता फिर वहां से चलली केना हो कुंदा केना चलली कलकत्ता से चलली माई को तब तक हसुआ कहा लगे राजा से कि हे राजा मान जाई चल दिले बारी कलकत्ता लेके आ गई बारी सर्वस्व नाश हो जाई कुल्ही नाश हो जाई केव दिया बारे के नारे ले कहते हैं ढोंगी पापी दुष्ट अभी बुलाते हैं माई को हम देखेंगे ना बुलाइबे तभी सूली पे चढ़ा दे देखी तो जब रउआ माई के सच्चा दिल से चाहेब नू तो माई रउआ लानू का कदेन सीताराम देखी माई का के तो उहे भाव लागल बा कि हे माई लाल चुनर मन निखरल चेहरा हे माई लाल चुनर मन निखरल
ठीक बा चली बुला दियो माई के बुलावल जाओ के न चले माई फिर अपन पसाब बोल दे बाबा के हो अब का करबो अर्ध नारेश्वर हमें तो जहाँ माई वहाँ बाबा तो बे करी है अजे बाबा के पावे के बा तो माई के द्वारा जेबो तो जल्दी भेटा जाई है काहे के न बेटा जी है माई के न पूछो के न कि देखो सब कोई बाबा बाबा कहेला कहलन हे बाबा हरण महादेव बोल बम ठीक बा को इन तनिका हे लखा कम कह देखे फिर कहने कहलन के लखा तब बाबा बाबा सब कहे सबको का कहला बाबा बाबा तब बाबा बाबा सबे कहे मैया कहे न कोई बाबा बाबा सबे कहे मैया कहे न कोई अब बाबा के दरबार में हो के ना तो बाबा के दरबार में मैया चाहिए जौने जाए बाबा के दरबार में मैया चाहिए जौने हुई वही माई के कहे के बा के न कहे के बा माई आओ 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 माई आओ आओ आजा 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 आओ माई आओ तरी कलकत्ता से चलल वे मैया हमारा बिहार के राजधानी है पहले पाटलिपुत्रा कहल जात रहे अब ओकरे नाम पटना जरा के झुकेगा नहीं साला आई रहस न का कहलस पेटना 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 का कहले आई लव यू पेटना वह पटना हमनी के तब आई के नैली त कलकत्ता से चलल वे मैया कहलू त पटना में आइलू पटना में आके पटन देवी कहलू हे माई लाल चुनर मन निखरल चेहरा उजवा होला सुक आगे देखी के ना जब माई पटना आ गई तो पटना तो घर तो बड़ी नजदीक है ना तो तब वो लहसू कहले हे राजा पटना लेकर आ गई बारी मान जाई कुली खाक हो जाई लेकिन का करें जब नास मनुज पे छाता है पहले बुद्धि विवेक मर जाता है जब नास मनुष्य पे छाता है पहले बुद्धि विवेक मर जाता है गुरु बुद्धि विवेक मर गए रहे तो का नाम मल्ले जिद पे अड़ल रह गईले कहले दे मुछिया तान के सीना तान के कहले कि तोरा माई के आज हम देखबे करब शक्ति एला कहनी है कि जिद्दी राजा मननवा बिरवल बनजरी एहो जिद्दी राजा मननवा बिरवल बनजरी के ना रहसु के सकती देखल चाहे जबरी रहसु के सकती देखल चाहे जबरी रहसु के सकती देखल चाहे जबरी जबरदस्ती ना होला प्यार मोहब्बत इश्क ओला निस्वार्थ चाहे प्यार पूजा हो लेकिन के लखा ओकरो विधि होला हमार बाबा बताइन मुकुंद बाबा बताइन के लखा तनी संकल्प तनी यही बात नहीं गणेश जी के बुला दिया बोलते वही ना गणेश जी के ना याद कोनो काम शुभ ना हो तो गणेश जी के 2 लाइन बस यही में जोड़ देवे के ना तो गणेश जी का करे माई पली याद होले बेटवा के भुला गनिया माफ करिया मैया हे एक दंत दयावंत अचार भुजाधारी आ लड्डूवन के भोग लगे संत सब हा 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 इनके ने कहे के बात जय गणेश जय
तरी भाव में आओ बबुआ के न फिर से आओ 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 फिर से आओ तो जय गणेश गाओ गणेश देवा ये रखा बबुआ तरी भाव में खुल के आओ गाओ फिर से आओ तो खिसिया जन करे जी तो जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश देवा माता जाके पार्वती पिता महादेवा और क्या बोला पार्वती पिता महादेवा पान चढ़े एहो पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा फिर से गाओ पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा भोग लगे संत करे सेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा और गायवा के ना और क्या चाहिए बोली तो फूल चढ़े एहो फूल चढ़े हार चढ़े फल चढ़े भाव के ना तो फूल चढ़े हार चढ़े और चढ़े मेवा फूल चढ़े हार चढ़े और चढ़े मेवा लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा माता जाकी पार्वती पिता और क्या कहेगा गणेश जी के छोड़ दिया कि और कुछ कह दिया बोलिए और कुछ कह दिया गणेश जी के छोड़ दिया मान लीजिए जय हो गणेश हो विघ्नहर्ता जय हो तनी हो जाएगा मंत्रवा तंजोरवा परे नहीं गणेश जी के मंत्रवा आदि सुमुखस्य कदम तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च वित्तो विघ्ननाशो विनायकः बोलिए गणेश जी महाराज की जय। और मंत्रवा गणेश जी के ज्ञानी स्वान लगी पूरा बा गणनंता गणपति ओम से शुरू करियो ओम प्रियनंता प्रियपति हवामहे अब तक हम गावत अभी सुन ली हम छपरा के वही छपराई ऊपर से मसरक के मसरक वाला जवान जाने के लोग नाम जाने ला केकरा नाम से तो शेरे बिहार हमार का कोई बड़को बाबूजी से बोरे बारे गान पे जाता है बाबूजी के तो हित हवे यही से बड़का बाबूजी भगले शेरे बिहार पहुनाथ सिंह जकर रिहाई ला सब कोई पूरा गुहार लगाओ टेंशन हमनी माई थावे वाली की कृपा हुई तो बहुत जल्द वहाँ का सम्मानित होके हर्ष के साथ खुशी के साथ उल्लास के साथ बचल जवन जीवन के क्षण बा वो अपना बाल गोपाल लड़का के लगे आके बिताए वहाँ का काहे कि जना रउआ सुनी लोगन कुछ दिन पहले भई रहे
जोरी राम लखन खानी लोग कहले रहे कि लखन के शक्ति बान लागे रहे। तो वही ना अगर हम राम कहते हैं तो हमारी बउआ लखन बारे देख ली लोगन, ई बारे बउआ लखन हमार और इनकर विशेषता का बताई, इनकर जीवन बीत गईल बा के में तनी बता दो, मुँह से बता दो, बोल दे एक बार जाके कहाँ से तू पढ़ल लिखल हंसल बोल रहुए बता दे। अभी बताइए तारा मठवा के नाम का हो? लक्ष्मी नारायण मंदिर हुलासगंज। अपने गुरुदेव को याद कर दुल्हन जाके बोला, चलो गुरुदेव याद करो। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात जय हो जय भगवान की जय। और क्या ना कही हो गुरुदेव के तने गावत जाऊँ तो गावे लूंगा, याद में एक लाइन गा दो, गा दो मौका मिलल बा। हमनी का डुमरिया खुर्द बड़ा ही पावन धरती बा। ये धरती के हम आजीवन ना भुलाएम, दोनों आदमी ना भुलाएम जा। यहाँ हम अभी माई दुर्गा के गोदी में बानी जा, समझत एकदम बड़ा ही भव्य मंदिर बाई। यहाँ के लोग उतने भव्य बा, आस्था अगर देखल जाओ नू तो ओकरा आगे हम नतमस्तक बनी लोग का। यहाँ के लोग बड़ी आस्तिक बा, ये लोग के निस्वार्थ आस्था देख के हम नतमस्तक हो गई नहीं। काहे कि हतना विशाल ये मंदिर देखा में लोगन के हम बाहरों से, हतना विशाल मंदिर में साक्ष्य मूर्ति नहीं खे, हम तो देखे नहीं सकता भाव आवेला। ये लोग ऐसा भगत बा कि बिना मूर्ति देखले ये लोग के भाव इतना बढ़िया बा कि मत पूछी, का बताई हम तरीनी बानी, आँख डबडबा जाता। काहे कि माई के कृपा होला तो केहू कहीं पहुँचेला, अब माई के कृपा होला तो फिर घरे जा जाला। जय हो माई, तहार कृपा होई तो हमनियो दुनू अपना घर पहुँच जाएम सन बड़ा जल्दी। हे माई, हे उत्तरायणी गंगा मैया, ऐसा दया करियो कि 2026 बावन जाए, अपना बाल गोपाल संग निहाल हो जाए सन दुनू भाई हमनी। जय हो गंगा मैया। बस अतने, फिर बाद में राधे राधे। जय सिया राम, जय जय सिया राम, जय बिहार, जय बिहारी, जय बिहार संस्कृत शिक्षा बोर्ड। जय हो अध्यक्ष महोदय डॉक्टर मृत्युंजय झा। हमनी के आवाज रो लगे पहुँच जाए कि रउआ विभाग में सर्वगुण संपन्न दूगो जोरी बावे। जेकरा पवन भैया जन गईले रहल कि जोरी मोदिया नीतीश जी के हिट हो, जोरी मोदिया नीतीश जी के हिट हो। और साई हमनी के जोरी के ना होई तो जोरी धनंजय बाल मुकुंद शर्मा जी के हिट हो। जय हो जय हो जय हो जय हो, जय बिहार, जय भोजपुरी, जय बिहार की माटी, जय बिहारी लाल। धन्यवाद।